जय जोहार सांगी मन, आदिवासी सांगी यूट्यूब चैनल में राव मन के स्वागत करत है। असम के छह जनगोष्ठी के एसटी देवे के बात दोहरालक केंद्र सरकार के एसटी मामला के मिनिस्टर जुएल उरांव के ई बात कितना तक सच है के और कितना तक गलत है के से के आज के रे वीडियो में चर्चा करब। आदिवासी सांगी यूट्यूब चैनल के अगर रावरे मन सब्सक्राइब नहीं करे रहा तो सब्सक्राइब कर देवा और बेल आइकॉन के भी बजा देवा, ताकि मोर वीडियो रावर मन तक तुरंत पहुंचे सके। वीडियो अगर बेस्ट लगी तो लाइक कर देवा, शेयर करबा और कमेंट जरूर करबा। असम के एक जनप्रिय अखबार में, दिया असम ट्रिब्यून में एक खबर छाये कि असम के छह जनगोष्ठी, जेकर में आदिवासी मन भी हैं, वो जनगोष्ठी के केंद्र सरकार एसटी के स्टेटस देवे के बाद विचार करा थे, बहुत गंभीरता से विचार करा थे। इसन बात अखबार में देवल जाए। बीजेपी सरकार गेलक 10 साल से बगरा हो आदिवासी मन के एसटी देवे के मांग के ठुकराते आवाते। मोदी खुद वादा करके भी आदिवासी मन के एसटी नहीं देलक। असम के सीएम हेमंत विश्व शर्मा भी कहत रहे कि 90% काम असम के आदिवासी मन के एसटी दिवाए के संपूर्ण हो जाए, केवल 10% काम बाकी है। ये बात वो 5 साल से बगरा समय आगे कह रहे, लेकिन आज तक एसटी देख के नाम नहीं हुआ। और एखन 2026 में असम के विधानसभा चुनाव आवत है। ये असम के विधानसभा चुनाव में दोबारा बीजेपी के वोट देवे के लगिन ई लालचपूर्ण बात मन के उमन कहत है। बीजेपी के पता है कि एखन आदिवासी मन गोटा असम में आदिवासी पार्टी बनाए ले हैं और आदिवासी पार्टी के वोट देवे। उमन जाते आदिवासी पार्टी के नहीं दे के बीजेपी के देवे, सेकर लगिन ई बात के कहा थे। हिमंत विश्व शर्मा कभी भी आदिवासी के बेस लगिन काम नहीं करेला। वो एक ब्राह्मण है के और ब्राह्मण मन आदिवासी मन के नीच मानेना, जानवर मानेना, आदिवासी मन के वनवासी कहना, उमन कभी इंसान नहीं मानेना, उमन हमार लगिन काम कभी नहीं करबे। उसन एक बीजेपी पार्टी हमार लगिन एसटी के स्टेटस देवी बोल के कभी नहीं सोचेगा। लेकिन ये बात जब विधानसभा चुनाव के पहले निकल है तो बात जरूर बड़का होते रही। जहाँ तक असम के 6 जनगोष्ठी के एसटी के स्टेटस देवे के बात हो है, ई इकर में से आदिवासी मन काफ़ी बड़ा संख्या में है और आदिवासी मन है सबसे लाचार, निर्धन, दुखिया है। बाकी दूसरा दूसरा जनगोष्ठी मन उमन के अपन माटी बाड़िया है, उमन के अपन अच्छा परिस्थिति है, नौकरी चाकरी है। लेकिन आदिवासी मन उमन के ना तो नौकरी चाकरी है, उमन तो बगान में काम करे ना, गुलाम हिसाब से। गुलाम जब है कहे तो उमन के एसटी के स्टेटस जरूर देवे के रहे, जेके हमार आदिवासी मन 75 साल से मांग करते आवाते हैं, लेकिन नहीं देवाते हैं। उमन हमर बदहाल अवस्था के देखत है, लेकिन कभी उमन के मन में हमरे के एसटी देवे के, आगे बढ़े के चांस देवे के इच्छा न के। ई खबर के द्वारा बीजेपी सरकार असम के जे जनगोष्ठी मन के एसटी देवे के बात कही रहे और आदिवासी मन के जे मन के एसटी के बात कही रहे, उमन के ठके लगिन इसन बात बोलल जाते। असम के चीफ मिनिस्टर हिमंत बिश्व शर्मा के आदिवासी मन के आगे कह के काहे के साहस न के, से लगिन उ केंद्र के एसटी मिनिस्टर जुएल उरांव के ई बात कहवा थे। बीजेपी आरएसएस के पॉलिटिकल विंग है के और आरएसएस ब्राह्मण मन के बड़का संगठन है के, सबसे बड़का। यह आरएसएस आदिवासी मन के आदमी नहीं मानेला, उमन के बनवासी कहेला, जानवर लेखे व्यवहार करेला, गुलाम बना के राई के। से आदिवासी मन के बनवासी कहे वाला ई आरएसएस बीजेपी आदिवासी मन के कभी एसटी देवे नहीं चाहेला। राउर मन अच्छी तरह जानाला जे ब्राह्मण मन के लगिन ईडब्ल्यूएस कोटा आरक्षण दिलक। ब्राह्मण मन गरीब न खाए, उमन के बहुत पैसा है। मंदिर मन में दान दक्षिणा पाए ना, वो पैसा मन सब उमन के हाथ में है। फिर भी इकोनॉमिकली वीकर सेक्शन कह के ब्राह्मण मन के आरक्षण देवल गेलक बीजेपी के द्वारा, मगर आदिवासी मन के, जे मन सच्चे में गरीब है, ना तो पैसा कौड़ी है, ना पढ़े के संसाधन है, उमन के एसटी नहीं दिलक। आज असम के विधानसभा चुनाव के पहले अखबार में ये बात कह के वो सब कोई के ठके चाहते है कि हमरे के अच्छा से जाने का है। कभी भी आदिवासी मन के बीजेपी के लोभ में जायक ना के, ना ही बीजेपी, कांग्रेस और एजीपी जैसन दल में हमरे के एमएलए खड़ा होए का है। हमरे के एमएलए खड़ा होए का है तो अपन आदिवासी पार्टी से, जय भारत पार्टी से, इकर सिवा दूसरा कोई पार्टी से हमार आदिवासी मन के खड़ा होए ना के। काहे कि बीजेपी, कांग्रेस और एजीपी और दूसरा कोई भी पार्टी हमार आदमी मन के लगिन कभी काम नहीं करवे। अगर हमरे आदिवासी मन लगिन काम करे चाहती तो हमरे के आदिवासी पार्टी में ज्वाइन करके आदिवासी पार्टी होए के काम करे पड़ी, तब हमार आदिवासी मन के उत्थान हुई। बीजेपी अब असम में वोट नहीं पावी से बात के अच्छा से जाना थे, काहे कि आदिवासी मन अपन अपन आदिवासी पार्टी बनाए ले हैं, जय भारत पार्टी, और इस जय भारत पार्टी के आदिवासी मन वोट देवे और वह लगे हमार आदिवासी मन के ठके के ई बुद्धि के कह के अखबार में एसटी देवे के बात के बताए थे। असम के चीफ मिनिस्टर खूब अपन मुख से आदिवासी मन के वोट मांगे के साहस नहीं कर सकत है, से लगिन जुएल उरांव के आदिवासी मन के ठके के एक हथियार बनाए ले। अगर असम के चीफ मिनिस्टर हेमंत बिश्व शर्मा खुद आदिवासी मन के एसटी देवे के बात कही, तब भी बीजेपी के वोट कभी नहीं देवा, कहे कि विश्व हेमंत शर्मा गेलक 10 साल में। कभी एसटी के स्टेटस देवे के कोशिश नहीं करलक। वो कभी आदिवासी मन के एसटी नहीं भी देवी। ई बात के सब कोई जान लेवा। हमरे असम के आदिवासी मन अपन आदिवासी पार्टी के द्वारा खुद अपन आदिवासी एमएलए के चुनब और असम के विधानसभा में आदिवासी मन के एसटी देवे के विधेयक के पास करके एसटी लेवो। कोनो बीजेपी, कांग्रेस, एजीपी व आप या टीएमसी के द्वारा नहीं, जय भारत पार्टी के द्वारा है हमरे के ई विधेयक के एसटी के लेवे के है। कोई भी आदिवासी ई बीजेपी, कांग्रेस, एजीपी पार्टी के एमएलए खड़ा भी नहीं होना चाहिए। अगर कोई आदिवासी बीजेपी, कांग्रेस, आप या एजीपी पार्टी में खड़ा हो पाए होले उ मन के आदिवासी मन बॉयकॉट करबा। आशा करो आदिवासी, हर आदिवासी ई बात के समझ सकबा और ई बटे यह लेके काम करबा। राउर मन के ई विषय में का विचार है, सके कमेंट सेक्शन में लिख के जरूर बताबा। वीडियो अगर अच्छा लगल तो लाइक और शेयर जरूर करबा और अगर इस चैनल में नया आ तो चैनल के सब्सक्राइब कर देबा और बेल आइकॉन के भी बजा देबा। जे मन चैनल के सब्सक्राइब कर रहे हैं, से मन के मोय बहुत बहुत धन्यवाद देवत हूँ। अगले वीडियो में फिर मिला। जोहार।